वाह वाह फायदा करे तो टालबा 100 बातें बोली एको को समझे न आवे एक छईटा भंटा होके आधा किराइले हो गए सुंदर मेहरारुए होके दोनों आंखें ना हो गए का हुई के जिंदगी भर अंगुरी धारा के चलावत रही हैं 10 खोराक दवे खाई एको खोराक हिट न करे आ एके खोराक खाई या हिट कर गई तो समझ लीजिए अंदर के कोरोना वायरस साफ चलिए एकदम शांति बना के बैठा रही आ चाहे शांति मलहम लगा के बैठी हाँ बड़ाई बड़ी बुढ़वन के दवाई फाटला भीसलिन लगा होता रहा हाँ ना होगा तो लाशा चबका लो कहते तो दुखाते बा नहीं की कहता भाग भगाते बा अब बिना कहले हाथ नहीं के बिना कहले सहात नहीं के रउआ लगिन के दशा देख के हमार लाशा बहर गइल बा रउआ लगिन के दशा देख के हमार लाशा बहर गइल बा बोली हम कितना भगवान के दरबार में बिगाड़ के आई बनी कि 1 बजे रात के रउआ लगिन से मुलाकात करे आई बनी आ रउआ लगी कवना भगवान की यहाँ बिगाड़ के आई बनी एक बेर तकले बिना समय आना के ओसा में चुपचाप बैठल बानी मने अपन मनोरंजन करे खतरा बैठल बानी चलिए एकदम शांति बना के बैठे रही ऐसे कि सुने नहीं देहात में मेहरारू कहली सो केकरा पर करी सिंगार पिया मोरे आन्हर बाड़े केकरा पर करी सिंगार पिया मोरे आन्हर बाड़े हैं मरद अगर आन्हरे होकर आ मेहरारू थुथुन में लिपस्टिक के पोतले बाड़ी तो उ का जानते रहे थुथुन में कथी लगौले बाड़ी ऐसे कि बहुत औरत के श्रृंगार करे के लूर ना आवेला बहुत औरत के श्रृंगार करे के लूर ना आवेला बहुत मेहरारू के तो ओठ लाली लगावे के लूर ना आवेला ऐसे कि ओठ लाली के मतलब है मर्द भी लगावेला औरत भी लगावेला देवतो लोग के फोटो में देख रहे हैं मर्द के फोटो होई ऊपर में ओठ लाली होई औरत के फोटो होई तो ऊपर चीजें उहे ओठ लालिया अलगे लग जाला तो कहल जाला है तारा मुंह में लाली लागल बा आ ओठ में लागेला तो ओकरा के ओठ लाली कहल जाला आंख में लागेला ओकरा के काजर कहल जाला आ अलगे लग जाला तो ओकरा के कहल जाला है तारा मुंह में करीखा लागल बा चीजवा उहे लेकिन अलगे लग जाई तो करीखा कहला आ आंख में लग जाला तो काजर कहला जैसे कि एगो जनी के देखनी ओठ लाली लगौले रहे आज दादा साहब गोल्फर रंग देले रहे हाँ हेजा से लेके हेजा तक ले बुझाए के ट्रेन का लाइन बना देले रहे हाँ वो दिने से हम देख लेनी तहिए से बुझ गई कि बहुत औरत के श्रृंगार करे के लूर ना आवेला ऐसे ऐसे छाप वाला लुगा पहनले रहे हाँ हाँ मेला जात रहे उधियावो हाँ बाप रे बाप आगे बढ़े चले 3 हाथ अलगे लुगा रहे हाँ इतना मोट लाली चटकार लगौले रहे ओकरा था ना रहे जे कहाँ तक ले घूस देले बानी ऐसे कि वो अन्ना के देख के ना लगौले रहे अंदाजे से मार देले रहे हाँ ऐसे कि जे एगो परचून के दुकान में गई नी आप परचून वाला से कहने की भईवा हमार नाच वाला गाड़ी रुकल बा हमरा के तनी एगो शीशा कंगी दे दे हमरा जाए के बाद जब नाच वाला गाड़ी के नाम देंगी तो एगो बड़ी सुंदर जनी वो परचूने खरकत रहे चले वो हमरा और घूम के ताक दे लो वो हमरा और तक लग दो हम हमरा और ताक दे जब ओकरा के देखनी तो ओकरा चेहरा के मालिक से तारीफ कैनी कि हे प्रभु इतना सुंदर सांचा में एकरा के कैसे ढलले बड़ो लेकिन जितना सुंदर जनिया रहे उतने चटकार लिपस्टिक लगौले रहे आ उतने चटकार है जा तो मुझे पियर फोटो बार है हाय दादा रे दादा कवना का सराहना करी ओठ ललिया के करी की फोटोवा के करी कोहे ना सकली ओकरा से जा इतना सुंदर बाल ओठ लाली लगौले बारू हेया तो नहीं झागत ना हम उसी से कंगी खरीद के चल देनी वो दिने से बुझ गई कि बहुत औरत के श्रृंगार करे के लूर ना आवेला हई देखी सरकार का धंधा हई देखी सरकार का धंधा आ गावा गाई रोड के बगल खुनवा देले बा खानता ओने दे देले बा 9 लौरी जल आ वो पंचायत में कोनो कर्मचारी नहीं के भल ना तो उतने खर्चवा में दुआरे दुआरे हल जाइते कहो कौन
हमरा के बिहार के लोग हक कटवा कहवैले बा, हमरा के बिहार के लोग हक कटवा कहवैले बा। आ एक गो पंचायत में 4-4 गो वार्ड लोग राय क के 1.5 लाख रुपया खैले बा। एने के ना की कहत हम अपना हिया के कहत नहीं एते कि हमरा के हरदम सीट बा। हाँ हरदम सीट बा, हरदम सीट भइल तो हमरो के लोग लागल कहे इलेक्शनवा में काका चाचा हम का हो तू उठ ना, हम कहली हम ना उठ। कहता हे माधवा एक बेर उठ जाइब तो तहार नसीब बदल जाए। हम कहली ना बाबू हमरा के मत उठाओ, हमरा के उठा देवे नसीब बदले खोजरा नसीब बदले बदले तले गाड़िए भूल जाए। तो हमरा के मत उठावो तले हमरे पड़ोसिया एगो उठ गई। उठल मुखियाई में सोचलक पहिलका वोट अपना बहनोई से मांगे, बस चल जाता अपना बहनोई किया ओकर बहनोई लेडी काटत रहले तले पहुंच गईला। कहता पहुना प्रणाम पहुना, कहता रे कि खुश रह, कहता रे कि का कहता रह तो कहता ए पहुना पहुना हो तो का हो आ तो हम उठ गइल बानी। कहता रे काठी उठ गइल बानी हो आ तो साचो नु कहता नी हम उठ गइल बानी। हाय माधवा काठी उठ गइल बा आ तो साचो नु कहता नी हम उठ गइल बानी हमरो के मकई में दी हो। कहता जे कथी मकई में दी आ तो हमार चुनाव चिन्ह मकई के बाल छाप आ इलेक्शन में उठल बानी यही से तरह से कहनी कि पहुना हम उठ गइल बानी मकई छाप में हमरा के वोट दी हो। तो कहत रहे में कौन भारी बात बा। तेरे पड़ोसिया एगो हमारे वार्ड में उठ गई, ओहू गइल एक आदमी के घरे तो कहता भौजी भौजी तो ऊ कहतिया का हो आ तो हम उठ गइल बानी। तो कहतिया का कहत आ तो हमरो के भांटा में दी हो। कहतिया काफी भांटा में दी हो आ तो हमार भांटा छाप बा, हमार चुनाव चिन्ह भांटा छाप वही से कहनी हम उठ गइल बानी हमरो के भांटा में दी हो। यदि भांटा में वोट देबू तो हम जीत जान तो तनी के नसीब बदल दे है। स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है, स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है। थाना इनरवा पोस्ट घर पिडारी जिला पश्चिमी चंपारण बिहार का कमेटियम लाल बाबू हाकारी ऐतिक बैठक मेरा नाम है। 20 लाइन 20 बुकिंग 10 घुगनी बोतल लैंड गिलास, 20 लाइन 20 बुकिंग 10 घुगनी बोतल लैंड गिलास सिंह अप